पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदे तो ज्ञान राजा सुपात्र। तया आठवती महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरुदेव ज्ञानेश्वरासी। चराचरे वास करे आदिमाया शक्ती जगद्गुरु सेवाभाया, जेताभाया याडी सामकी माता, बाल ब्रह्मचारी रामराव बापू, संत जयसिंग बापू, आतेर नायक कारभारी, आसामी पोलीस पाटील, सरपंच, ए परिवारे माईती हमार सजनीबाई हरसिंग जाधव। हेलो। ए परिवारे माईती जाईन मारी याडीन आज 13 दन वेगे संत भरकाय याजासाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। रात्रेन नामदान हो, आज थोडा वेळेस नामदान वेतानी ओर इनामेर अन्नदान व आज पवित्र भगवानेर नाम स्मरण करतानी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। हे श्री रामराव महाराज की जय। तोन बलावू सगुणा। संत के, सत्कार्याला जात असे। ई सत्कार्यान जीव जो जावच, वा, वा, वा। ओर तेरवी वच। हा। कारण म्हणून संत के, याजसाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। कोनी क? हा। अरे आपणे मनक्यानच भजन कोनी करो नामदेव। हा, वा। चिलकोडी चिलकोडा भजन कररे। करगे, करगे, करगे। पशु भजन किदे। हा, वा, रोज कररे छे, रोज परभाती उठन चिव चिव शिव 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 कररे छे। वंदून भजन कळच रे। हा, मनक्या वेन। मनक्या वेतानी। हा, हा, ए भजन ध्यान छे। कोनी क? हा। कारण भिया, हा। भजन कच। हा। भजन कर एक घडी रे मना। ये घडीन जो पूछ लिदे, चीप लिदे, वा, वा, वा। ओर उद्धार वेगो रे। वेगो, वेगो, वेगो। कोनी क? हा। मीराबाई ये घडीन चिपी। हा, जीवेरो उद्धार किदी। हा, विष पचा लिदी, विष। वा, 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 वा। जवानीर विष पचाई छ नामदेव। वा, वा। आपण बी जवानीर विष पचाच। पचाच। पण हम भजन वेगळे छ। हा, हा, हम वेगळे छा। वा, वा, वा। ओती हमा माई। हा, ऊ विष कोनी धसरो। अरे खूब अंतर छ, खूब अंतर। खरो अंतर छ। अन ऊ विष पचाय परता। हा, वा। संत भरकाय, भजन कर एक घडी, 13 कोटी पाप कट जाव। भजन कर। एक घडी। ओ साधू संत भजन किदे। हा, वा। अन नानक्यासपणाती चलेगे रे। चलेगे, चलेगे। हा। भजन कर एक घडी। कारण आवडी नामेम शक्ती छ। वा, वा, वा। पाणी माई भाटा तरगे भिया। तरगे, तरगे। पाणी माई भाटा तरगे। भाटा तरगे केती? नामेती। नामेती। हा, आवडी शक्ती केम छ रे? नामेम, नामेम। नामेम छ। वा, वा, वा। कारण भिया नामेती। हा, वा। ई पूर्ण विश्व हा, नामेर भरोसे छ। नामेर भरोसे छ। शाबास। संत कृपा झाली, इमारत फळा आली. ए जीवने जर फळ लागतं भिया। हा, नामे ए संतेर कृपा चाव छ। वा, वा। ए जाधव परिवारेन एक संतेर कृपा लागी। हा, वा। हमार जयसिंग बापू। हा, कृपा लागी। आवडी कृपा लागी। हा, हा। वो हमार सजनबाई, हा, वा। हरसिंग भिया। हा। वो मग्न वेगे, मग्न। लागी लगन रा, लागी लगन। लागी लगन रे, लागी लगन। मीरा छोरीन लागो लगन। हा। हा, सत्संगतेम वेगी मगन। सत्संगत का लाभ घनेरा। जलम जलम का मिटे अंधेरा। ये माईरो अंधारा मिटालेर भिया। हा, तो संतेर पगे कन रेणो पड़त। हा, रे, रातेन के आप। हा। हा, ये वाया लगालेर भिया। हा। ये अमृत झड़ी जर लगालेर भिया। हा, तो संत बिना लागेनी। कोनी क? हा। का भिया? हा। ये गयाने मा अंत ये माई हंस छ। वा, वा। ई हंसे माई ओर हंगोळी वे जाणो। वा, वा, वा। हमारो आदरणीय भाऊराव पाटील, ये हमारो भाई, येदुक सामुती 101 रुपया भेटी, त्याच्या भेटी बद्दल धन्यवाद सर। हा। हा, जो हंस माई है, हा। हंस। हंस अलगच छ नी हो। कोनी क? हा। हंस उचेरो पाणी एक बूंद पीऊ जो भिया, हा, हा। 12 महिना तरसो रच। तरसो रच। आसो जीवडा, हा। एक घराणे माईती चलगी हमार सजन याडी। वा, वा, वा। कोनी क? हा। शेवटेर पाणी पीदी। हा। हंसे माई वडन चलगी रे। चलेगी, चलेगी। दो हंसों का जीवड़ा बिछड़ गयो, अजब भयो, अजब भयो। अजब भयो। वा, वा। कोनी क? अरे दोई संसारे मायरो जीवडा। हा, वा। आज कत पवित्र परमात्मार खोलीम बेठी छ। वा, वा। अन काई करन बेठी छ रे? हा। लागी लागन। भजने, भजने पर हमारो आदरणीय हरिभक्त पारायण मांगीलाल महाराज मांजर जवळा येंदु समुती 51 रुपया भेटी, त्याची भेटी बद्दल धन्यवाद। हा। कोनी क? हा वा। आजेरो धन सवार मळेनी रे। मळेनी, मळे। अरे दादीन साधू संताचा अनंत जन्माचा सेन गेला। रात्रभरेती अतरा सुंदर असो कार्यक्रम चालू छ। वा, वा, वा। अरे जागा जागेची महिमा। गोकुळी उतरले रामा। ई जागा जास पवित्र, ई घराणो जासो पवित्र छ। हा, करे महाराज, मेंटलेर माई फरक पडगो राते। राते वजाळो पडगो रे वजाळो। हा, कुणसो भल लागो न कुणसो निको। का? हा, वजाळे वजाळो भळगो। अरे जत पवित्र जागा रचो तो बेकार शब्द निकळेनी भिया। वा, वा, वा। वो तो भजन वच भजन। भजन। हमारो डॉक्टर भी रातेन भजन कीधो। शाबास। हा, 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 हा। वा, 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 वा। वोन कच रे भजन। हा। अरे भजन है ना। हा, हा। जागा लागच, व्यासपीठ लागच। हा, वो सांभळेवाळ श्रोता बी आचे लागच। आचे लागच जना। हा, जना भजन वच रे। भजन वच। नी तो तमार तो भजन ज वच पच। कोनी क? हा, तमने तो सेलेवाळो माईक लागच। पण? हा, पण रात ई वात कोनी वी। का? तमार सेलेवाळ माईक तयार र, पण सेलेवाळो माईक वटाय तयार न र। का जागा देखे हम जागा। हा, जागा तीरतेर र गमतेर न र। कोनी क? हा। जागा जागेची महिमा। गोकुळी उतरले रामा। कारण हा। आज जागा पवित्र। हा, हा, मळेनी रे घडी घडी मळेनी। मळेनी, मळेनी। आणि ये जागे सारू साधू संत जपी तपी संन्यासी तमार सरीक महाराज तरस रेच। हा। पण जागा मळेनी। आपण चल जाय, महाराज चल जाय, लोक चल जाय। हावा। पण नट भागेती जन्म मळोच। ई जन्म कोनी मळ। हे सुंदर बघाला। वा, वा, वा। कारण हावा। नट भागेती जन्म मळो। मग कधीतरी कोचू। हा। अरे, ई सामनेती धरायनी। धरायनी। ई सांपुती धरायनी। धरायनी। ये निरमा बी लागेनी। ये निरमाती बी धरायनी। हा। ये उठरा लगाय तरी। हा, ई दे निकळे। सुगंध काही साप चोपडे तो निकळेनी। निकळेनी, निकळेनी। येन जर धरार येतो। हा। ए भिया। हा। गुरु कन जाओ, अमृताचारी। राजा सरीक चल गए धरती पर। हा। राजा सरीक चल गए, रंक भी चले गए। एक राजा असो र। हा। तांडे बी एकच राजा। हा। पण अतरा खराब। हा। केती ठसण्याती बोल। वा, वा, वा। हा, ठसण्याती बोल। हा। आणि ठसण्याती बोल बोलन। हा। हा, मट्टीप जाव तो घोडो ल। अन घोडे बेसन, जेरगर मर्दाच वरगर घोडे पर बेसन जाव। अन घोडे पर बेसन जाव। अन आपणे सरीक लोक हानू बेठे र। हानू बेठे र नामदेव। हानू घोडे पर आव। अनु घोडे पर तीच क। हा, बताव नी। हेगो टाइम। बताव नी। हा। कतरा करो छो? हा। पण बेटा हेट उतरन कोनी संभळाय। हा, जरासेक वरकन घडी दी घडी कोनी बेठो। बेठो कोनी। हा, हा। घोडे पर ती क। हा। ए, हा। लगो। लगो। वेळ वेरीच। वेळ वेरीच। से पै पामणा आवगे छ। हा, बताव नी। पण लोक के रे बेटा, तू एक दन उतरीस। एक दन। तोन वतारे आजकाल आबा। हा, कोई केती कमी छेनी रे। वा, वा, वा। हानू करता, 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 करता राजा एक दन। हा, राजार याडीच मरगी। राजार याडी मरगी। अन लोक। अन लोक सलाह कीधे, बेटा, आपणे घर करागो घोडेती आवच। अन आपणे घर भली घोडो छे। आपणे घर भली घोडो छे। आपण भाडेती लावा। काई? घोड। काई से घोडी घोड लाय, कोई ऊंट लाय, कोई हाथी लाय, काई से गधा लेन चली आरे। टोटल पामण, टोटल पामण उचच बेसन आयन राजा एकलोच वर याडी कन बेठो वेरो। राजा एकलोच बेठो वेरो, राजान कचलो। राजा। ए राजा। काल वटा तारे याडीन। ला, कतराक रोईची? हा, तार सारू हम नकामे छा काई? हम काई नकामे छा काई? काल वटा जलती। राजा एवढी ओवडी, एवढी ओवडी देख। राजा एकलोच। एक खांदो दुख, दी खांदो दुख, एकलो कला काई करू कला बा। जना राजान कळो। हा, तो केती तरी आपणेन गरज छ। आपण कती तरी नानक्यापणो लेवण लागच रे। वा, वा, वा। जना लोक, हा, आपणे कार्याम सामील वच। शाबास। करण भिया, हा। नट भागती जा। हा भिया। आधी धुंदेरी लागी न पाती। शेवट काई तर। हा। जलमताई लकड़ी। हा। जलमेर वक्ती बी। हा, आगे लकड़ी, पीछे लकड़ी, ले देख तमाशो लकड़ी रो। कोनी ख? हा। आगे लकड़ी। पीछे लकड़ी, देख तमाशो लकड़ी रो। लकड़ी रो। हा, लकड़ी काई नानक्या तमाशो करच काई? कोनी ख? हा, जलम गो बेटा। जलम गो बेटा। लागी लकड़ी झोळी ना। लागी झोळी लकड़ी। वा, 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 वा। वेगो मोठो। हा, वेगो आवगो बुढ़ापो, आवगी लकड़ी हातेम। हाते माई। हा, चलो गो मनक्या। चलो गो मनक्या। लागी लकड़ी सराणे ना। लकड़ी। लकड़ी शेवट करच आपणो तो लकड़ी ती सुधेरो। हा, लकड़ी ती। सुधेरो, लकड़ी आपणो शेवट करेवा। ई 3.5 हातेर लकड़ी छ। हा। एन कधीतरी नवाते जाव। वा, वा, वा। एक डाव जर लकड़ी नवगी। नवगी नी। हो, मनक्याना लेबल लागच रे। वा, वा, वा। लेबल लागच पण कना? हा, हा, नवी। लेबल लगाई जना। वा, वा, वा। हम लेबल कोनी लगा रे। हा, हा। हा, डायरेक्ट PSI बन रे छा। वा, वा। डॉक्टर बन रे छा। हा, वा। अरे तमने अंगाडी ऑर्डर काढो। हा, वा। आणि बिल्ला लगाव जना तमने होता। हा, हा, हा। हा? वतेर जागा मळच। वत्त मळच। वा। पण हमारे माई घडी घडी वेरोच। वा, वा। मन एक कालेन पत्रिका आई। हा। माझ्या बाबाला देवाज्ञा झाली। हा, हा। तेरवीला यावं। हा। अन बाप केती मर मेलो? फाशी खाले। बाप फाशी खाले। अन पत्रिका लग मेले, माझ्या बाबाला देवाज्ञा झाली आणि तेरवीला यावं। हा, दुसरं पत्रिका आई। हा। माझ्या वडिलाला देवाज्ञा झाली. हा, माझ्या बाबाच्या तेरवीला यावं. बाप केती मर मेलो? वावडीम पडन। वन वच काई देवाज्ञा? देवाज्ञा हच काई? अरे देवाज्ञा वेर एकच जागा तमने के जाऊ। हा। वो कबीरदास के नाको छ। हा। जीना तो उधार खाना है। वा, वा, वा। मरना तो हक का पाना है। जो मनक्या हक्केती मरतो बी। हा। वर सारू आवडी मूर्ती जणच रे। हा। ई जन संप्रदाय जे जमी छ। हा, जन सामुदायिक छ। ई हमार सजनी याडी चलगी। हकेती। तीन बेटा, चार बेटी। हा। अन हमारे बेटी बेटा हमार भावरा पटल्या हो। हा। देवरा पटल्या हो। हा। आणि सुधाकर पटल्या हो। वा, वा। तीन बेटाना याडी मळेनी। मळेनी, मळेनी। एवढा विश्वबंधू घरे जर घडविय। हा, तो याडी आणि बापेर फकेती। याडीरो पुण्य, हा, हा। आणि बापेरो पुण्य लागच नामदेव। वा, वा, वरो साठा दिकान पडच रे। यावडी जर तेरवी वेरी। हा, वो तो पुण्य। हे तिन्ही बेटा कृपा छेनी। हा, हा। ही याडी बापेर कृपा छ रे। वा, वा, वा। कारण एक भजन लेतानी, हा, कार्यक्रम रोकू छु। हा। जे पुण्याई छ, हा। जे सामुदायिक जमी छ, हा। केती रा, हा। मारी याडी। कायम आब मळेनी। मळेनी, मळेनी। चलेगी, चलेगी, चलेगी। हा। ए भिया, हा। तीन बेटा चार छोरी। पवित्र बनाई। तीन बेटा चार छोरी जन्म आई। ए, जाधव कुलेन पवित्र बनाई। अब याडी रे, मारी याडी रे, मारी बेटा भूमि मारे सार। ए, भराई रे, भराई दुधेरी धार। तीन बेटा चार बेटी रो कुळ उद्धार करेवाळ। हा, हा। हमार सजन याडी चलेगी। चलेगी, चलेगी। ए भिया, हा बा। अब याडी मळ कोनी। मळेच नी। का? हा। ई ताकद केम छ र? हा, हा। याडीम छेनी नामदेव। हा। हा, ओर रेम छेनी। हा। ओर घरदारेम याडी ताकद छेनी। छेनी, छेनी, छेनी। केम ताकद छ? हा। याडी रे धारे माई ताकद। वा, वा। याडी रे दूधेम ताकद छ। हा, वा। अन वो दूध जो बेटा पीतो हुया, हा। सत काम किया जगत में। प्रभु का नाम लिया न लिया। असे हमार तीन बेटा याडी धार पीदे अमृतेर। हा, वा। करतानी आज आवाज छ र। शाबास। वोस याडी लागच। हा। मारी याडी। आज देख रे जा। हा। अरे याडी गोडे पर हांग, बेटा हांग दिनो, किसळ कोनी आई। कोनी आई। ए भिया, हा। बेटा लगवी कर दिनो। हा, याडी कनाई कटाळो कोनी खादी। खादी कोनी। हा। ऊ एक टाइमेन भूक रेगी। हा, न बेटान धापन खराई रे। धापन खरावाळी याडी छ र। वा, वा। आणि से लोकून जनसेवाळेन केर छ। हा। ए भिया, हा। घणो उपकार तार याडी बाबा।